Perfect. Can everyone see my screen? Thank you so much. Is my name reflecting today? Who is the host of the meeting today? Is my name reflecting on your screen, guys? Awesome. Nice. Okay, so I am going to start my today's session. Sujal, I'll talk to you later about that, okay? Don't worry. I will talk to you. I will talk to you about this later, okay? Today we are going to start very, very important session of English grammar. Very, very important sessions to learn and advance grammar. आज अपन खूब महत्वपूर्ण सेशन शुरू करत आहोत. आज हम लोग बहुत ही महत्वपूर्ण और वैल्यूएबल सेशन शुरू करने जा रहे हैं, which is called as reflexive pronoun. Okay, my dear friend, there is an internal relationship between list of pronoun and reflexive pronoun. जो कल मैंने सेशन पढ़ाया था और जो आज सेशन पढ़ाने जा रहा हूं, दोनों में काइंड रिलेशनशिप है, बिकॉज लिस्ट ऑफ प्रोनाउन को रिलेटेड ही रिफ्लेक्सिव प्रोनाउन है. जिसको लिस्ट ऑफ प्रोनाउन नहीं आएगी उसको रिफ्लेक्सिव प्रोनाउन लाइफ में कभी नहीं आएगा. ज्यांना लिस्ट ऑफ प्रोनाउन व्यवस्थित कळणार नाही किंवा लिस्ट ऑफ प्रोनाउनचा जो उपयोग आहे इंग्लिश ग्रामर मध्ये जो ज्या लोकांना समजणार नाही त्यांना रिफ्लेक्सिव प्रोनाउन कधीच नाही कळणार, बिकॉज देयर इज अ स्ट्रॉंग बॉन्डिंग बिटवीन लिस्ट ऑफ प्रोनाउन एंड रिफ्लेक्सिव प्रोनाउन. लिस्ट ऑफ प्रोनाउन और रिफ्लेक्सिव प्रोनाउन दोनों के बीच में एक स्ट्रॉंग बॉन्डिंग है. लिस्ट ऑफ प्रोनाउन आणि रिफ्लेक्सिव प्रोनाउन मध्ये एक स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे. ओके, रिमेंबर माय डियर फ्रेंड, यू हैव टू रिमेंबर वेरी वेल. तुम्हाला खूप काळजीपूर्वक ऐकावं लागेल, तुम्हाला खूप केयरफुली ऐकावं लागेल. आपको बहुत अच्छे से, बहुत ध्यान से और फोकस करके सुनना पड़ेगा. यू हैव टू लिसन इट केयरफुली एंड full focus should be there. Okay, see, whatever we had learned yesterday, on the basis of that topic, on the basis of that concept, today we are going to learn about reflexive pronoun. Okay, so if you look at the list of reflexive pronoun, you will come to know what is the relationship between list of pronoun and reflexive pronoun. अगर आप लोग मेरे रिफ्लेक्सिव प्रोनाउन की जो लिस्ट मैंने दी है मेरे स्क्रीन के ऊपर, वो अगर आप देखोगे और जो मैंने कल पढ़ाया, whatever I had taught yesterday, जे पण मी काल शिकवलं होतं, if you have revised, if you have gone through my videos, अगर वो आप लोगों ने रिव्हिजन किया है, जर तुम्ही कालच्या टॉपिकचं रिव्हिजन केलेलं असेल, you will easily come to know the relationship between reflexive pronoun and list of pronoun. ओके, जर तुम्ही चांगल्या प्रकारे रिव्हिजन केलेलं असेल माझ्या कालच्या टॉपिकचं, whatever I had taught yesterday, I had already uploaded video on my YouTube channel. I hope everyone must have gone through it. Okay, because once I explain or once I teach an any concept, after that your revision, your practice will be most important and valuable. Right, my dear friend?
कोई भी टॉपिक अगर मैं पढ़ाता हूं, कोणता पण टॉपिक जर मी शिकवत असेल, त्याच्यानंतर उसके बाद आपका रिवीजन, आपका प्रैक्टिस और मेरे वीडियो को बार बार देखना, दैट इज रियली इंपॉर्टंट. माझे जे युट्यूब चॅनलचे व्हिडिओ आहेत ते पुन्हा पुन्हा पाहणं तुमच्यासाठी खूप खूप गरजेचं आहे. इट्स रियली मॅन्डेटरी अँड कंपल्सरी टू वॉच my each and every video for your practice, for your revision, just to make sure that you have understood the particular concept in depth and proper. All right. So let's jump on reflexive pronoun, my dear friend. Okay. If you look at the screen, you will come to know what is the reflexive pronoun, what is the use of reflexive pronoun, and what do you mean by reflexive pronoun. अगर आप लोग मेरे स्क्रीन के ऊपर ध्यान से देखोगे, आपको आराम से समझ में आ जाएगा कि रिफ्लेक्सिव प्रोनाउन क्या है, रिफ्लेक्सिव प्रोनाउन का यूज क्या है, और रिफ्लेक्सिव प्रोनाउन हमें कहां पे यूज करना है. जर तुम्ही माझ्या स्क्रीनकडे पाहाल तर तुम्हाला इझिली समजून येईल की बाबा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन काय असतं, त्याचा वापर काय आहे, आणि त्याचा इंग्लिश वाक्यामध्ये, सेंटेन्सेस मध्ये आपण कशा प्रकारे वापर करू शकतो. किस तरीके से हम रिफ्लेक्सिव प्रोनाउन का यूज इंग्लिश लैंग्वेज में या इंग्लिश ग्रामर में या इंग्लिश टॉकिंग में कर सकते हैं. राइट. सो पॉइंट नंबर 1, इफ यू लुक एट माय स्क्रीन, इट इज यूज्ड व्हेन द एक्शन ऑफ द वर्ब इज इंडिकेटिंग टुवर्ड द सब्जेक्ट. एक्शन ऑफ द वर्ब, वर्ब खुद ही एक एक्शन दिखाता है. क्रियापद हे स्वतः एक कार्य दाखवतं, कृती दाखवतं. जेव्हा ते कार्य किंवा कृती सब्जेक्ट कडे इंडिकेट होतं, जब भी वो वर्ब की जो एक्शन है, क्रिया है, सब्जेक्ट की ओर इंडिकेट होती है या सब्जेक्ट की ओर दिखती है, तब हम जाके रिफ्लेक्सिव प्रोनाउन का प्रयोग करते हैं, या वो रिफ्लेक्सिव प्रोनाउन वो दर्शाता है. रिफ्लेक्सिव प्रोनाउन ते आपल्याला दाखवतं, रिफ्लेक्सिव प्रोनाउन हमें वो दिखाता है. ओके. रिफ्लेक्स जैसा हिम है, बराबर. हिम का क्या बनता है? हिमसेल्फ. हर है, हर का क्या बनता है? हर सेल्फ. इट है, जो सेल्फ वर्ड लग रहा है. मेरा पॉइंट नंबर 2 आप लोग देखो. लुक एट माय पॉइंट नंबर 2 ऑन माय स्क्रीन, माय डियर फ्रेंड. इट शोज द सब्जेक्ट एंड ऑब्जेक्ट आर द सेम. रिफ्लेक्सिव प्रोनाउन अपने को ऐसा दिखाता है जो सब्जेक्ट और जो होने वाला ऑब्जेक्ट है वो दोनों सेम है. रिफ्लेक्सिव प्रोनाउन आपल्याला काय दाखवतं माय डियर फ्रेंड्स? वाक्याच्या सुरुवातीला येणारा कर्ता आणि वाक्याच्या शेवटी येणारा जे ऑब्जेक्ट असेल ते सेम असेल. ओके. Whatever subject we are going to use in the sentence and whatever object we are going to use in the sentence, that reflexive pronoun shows that that will be a same. Okay. Small note guys, माझ्या छोट्याशा नोट कडे बघा, मेरे छोटे से नोट पे ध्यान दे दो. Okay. What is my note is saying? The words which we can apply at the end of reflexive pronoun are. रिफ्लेक्सिव प्रोनाउन के एंडिंग में हम लोग जो वर्ड्स यूज करते हैं, रिफ्लेक्सिव प्रोनाउनच्या शेवटी आपण जे वर्ड्स वापरतो, व्हाट आर दोज वर्ड्स? द वर्ड्स व्हिच वी कैन यूज एट द एंड ऑफ रिफ्लेक्सिव प्रोनाउन आर नथिंग बट, फर्स्ट SELF सेल्फ या SELVES सेल्फ. सेल्फ यानी एक वचन सिंग्युलर, सेल्फ यानी बहुवचन प्लुरल. सेल्फ म्हणजे एक वचन असतं and SELVES सेल्फ यानी प्लुरल रहता है, बहुवचन रहता है, अनेक वचन रहता है. Many people might be confused, many students might be confused. Sir, what is the difference between SELF self and SELVES self? So my dear friend, just to clear your doubt, there is a simple difference between self and SELVES self. Self is applicable for singular and SELVES self is applicable for plural. Self का यूज एक वचन के लिए किया जाएगा, wherein self SELVES self का यूज बहुवचन या प्लूरल के लिए किया जाएगा. Okay. Please be focused on my note. Whatever I have written on the screen as a note, you guys have to be very much careful. You guys have to go through my notes again and again.
जो भी एज अ नोट करके मैंने हाईलाइट किया है उसको आपको एकदम अच्छे से देखना है, अच्छे से उसको रिकॅप करना है. तुम्हाला ते एकदम चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायचं आहे, त्याला समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते प्रॅक्टिकली अप्लाय करायचं आहे. Now I'm jumping on the list of reflexive pronoun. Okay, my dear friends, as we had learned list of pronoun yesterday, जैसे कि हम लोग कल list of pronoun पढ़ चुके थे, जैसा कि हमें कल list of pronoun शिकलेलो. On the basis of that, we have derived the reflexive pronoun. List of pronoun के basis पे, list of pronoun के help से हम लोगों ने रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन तयार किया है. बरोबर. लिस्ट ऑफ प्रोनाउनच्या मदतीनेच आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन तयार केलेला आहे. ऑलवेज रिमेंबर देयर इज अ काइंड रिलेशनशिप बिटवीन रिफ्लेक्सिव प्रोनाउन एंड लिस्ट ऑफ प्रोनाउन. रिफ्लेक्सिव प्रोनाउन और लिस्ट ऑफ प्रोनाउन के बीच में एक स्ट्रॉन्ग बॉन्डिंग है, एक स्ट्रॉन्ग रिलेशनशिप है. You guys have to always keep in your mind. You guys have to always remember there's a strong relationship or there is a strong bonding between list of pronoun and reflexive pronoun. Now I'm jumping on very first reflexive pronoun. अभी मैं सबसे पहले reflexive pronoun पे jump कर रहा हूं. आता मी सर्वात पहिल्या reflexive pronoun वर jump करत आहे, himself. Now just to highlight, my dear friends, you just have to focus. Okay, I'll just move on the next page. I'm just moving on my next page, guys. Okay, see here, himself and herself. Two words are really crucial. Two words are really important. Himself, he से him बना, him से himself बना. He पासून him बनलं आणि him पासून himself. Because he is nothing but third person singular. He जो है वो तृतीय पुरुष एक वचन है, राइट. ही का ऑब्जेक्ट फॉर्म हिम है, हीच ऑब्जेक्ट फॉर्म हिम आहे. सो हिम इज ऑल्सो अ थर्ड पर्सन सिंगुलर. हिम भी जो है वो थर्ड पर्सन सिंगुलर है. देयरफॉर इसके लिए म्हणून हिमसेल्फ इज ऑल्सो अ थर्ड पर्सन सिंगुलर. हिमसेल्फ भी थर्ड पर्सन सिंगुलर में ही आएगा. इसके लिए हिम को सेल्फ प्रत्यय लगाया माय डियर फ्रेंड. म्हणून हिमच्या शेवटी आपण काय लावलंय, SELF, himself, right? As I cleared before some time, जैसे कि मैंने थोड़ी देर पहले क्लियर किया, SELF self is applicable for singular and SELVES self is applicable for plural. सेल्फ चा वापर आपण एकवचनसाठी करतो and सेल्फ चा वापर अपन अनेक वचनसाठी करतो. सेल्फ का यूज हम लोग एक वचन के लिए करते हैं एंड सेल्फ का यूज हम लोग बहुवचन के लिए करते हैं. राइट माय डियर फ्रेंड. सो let's start an example for himself. If you look at the meaning in Marathi and Hindi, I have given the meaning of himself in Marathi as well as Hindi, so everyone can understand it carefully. मी हिमसेल्फ चा मराठी आणि हिंदीचा पण अर्थ दिलेला आहे. मैंने हिमसेल्फ का मराठी और हिंदी वाला भी मीनिंग दिया है. You guys can look at my screen carefully. Himself, ते स्वतः, if someone is senior than you, ते स्वतः, तो स्वतः, if someone is of your age or junior. In हिंदी, वे खुद, अगर कोई आपसे सीनियर है, बड़ा है, वह खुद या स्वयं आपके उम्र का या आपसे छोटा. Okay, so this is a way you have to remember meaning of himself. इस तरीके से आपको himself के मीनिंग को याद रखना है और उसको प्रॅक्टिकली इंग्लिश लँग्वेज में यूज करना है. ह्याप्रमाणे तुम्हाला हिमसेल्फचे अर्थ लक्षात ठेवायचे आणि त्याला प्रॅक्टिकली तुम्हाला यूज करायचं आहे. राइट, नाउ लेट्स मूव ऑन द एग्जांपल. ही लिव्स इन द हाउस बाय हिमसेल्फ. वो घर पे खुद से रहता है, तो स्वतःहून घरात राहतो. ही लाइक्स टू ट्रॅव्हल बाय हिमसेल्फ. उसको सफर करना अच्छा लगता है खुद से, त्याला प्रवास करणं स्वतःहून आवडतं. ही डिड हिज होमवर्क बाय हिमसेल्फ. त्याने स्वतःचा होमवर्क स्वतःहून केला. उसने खुद का होमवर्क खुद से किया. अगर आपसे बड़ा है तो
आप लोग बोल सकते हो वे खुद से अपनी पढ़ाई करते हैं. मराठीमध्ये जर तो तुमच्यापेक्षा वयाने मोठा असेल तर तुम्ही बोलू शकता ते स्वतःहून त्यांचा अभ्यास करतात. राईट. नेक्स्ट एग्जाम्पल. द प्रपोजल वॉज मेड बाय द गवर्नर हिमसेल्फ. गवर्नर यानी जो राज्यपाल रहता है. राइट. प्रपोजल बनाया गया राज्यपाल द्वारा खुद से. राइट. प्रपोजल दिला गेला राज्यपाल द्वारा स्वतःहून किंवा त्यांनी स्वतःहून. He told me himself that he was broke. Now here guys, in this example there is a small twist. ह्या एक्झाम्पल मध्ये एक छोटासा ट्विस्ट आहे. इस एग्जाम्पल में एक छोटा-सा ट्विस्ट है guys. Look at my screen. He told me himself that he was broke equal to he himself told me that he was broke. If you look at both sentences, you will come to know what is the difference between first sentence and the second sentence. अगर आप पूरे सेंटेंस के ऊपर अगर आप ध्यान दोगे अच्छे से, आपको दोनों के बीच का फरक समजेगा. जर तुम्ही त्या वाक्याकडे पूर्ण चांगल्या प्रकारे लक्ष द्याल, तुम्हाला दोघांमधला फरक समजेल. पहले सेंटेंस में देखो, वेयर आई हैव यूज हिमसेल्फ, एंड सेकंड जो इक्वल टू के बाद का जो सेंटेंस है उसमें देखो मैंने कहां पे हिमसेल्फ यूज किया है. मीनिंग ऑफ बोथ सेंटेंसेस आर सेम. दोन्ही वाक्यांचा अर्थ सेम आहे. दोनों सेंटेंस का मीनिंग सेम टू सेम है. इफ यू लुक एट माय सेंटेंस नंबर 6 गाइस, सेंटेंस नंबर 6 के अंदर दो सेंटेंसेस है. एग्जाम्पल नंबर 6 मध्ये दोन वाक्य आहेत. इफ यू लुक एट फर्स्ट सेंटेंस ऑफ एग्जाम्पल नंबर 6, जहां पे मी के बाद मैंने हिमसेल्फ डाला है, तिथे मी मीच्या नंतर हिमसेल्फचा वापर केला है. एंड इक्वल टू के बाद जो दूसरा सेंटेंस है उसका यूज मैंने सब्जेक्ट के बाद यानी प्रोनाउन के बाद, ही के बाद डायरेक्ट हिमसेल्फ डाला है. सो मीनिंग ऑफ बोथ सेंटेंसेस आर सेम. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, हिमसेल्फ जी पोझिशन आहे तुम्ही एकतर क्रियापदानंतर टाकू शकता, राईट, किंवा तुम्ही सुरुवातीला वाक्याच्या प्रोनाउन नंतर किंवा सब्जेक्ट नंतर तुम्ही हिमसेल्फ टाकू शकता. आप हिमसेल्फ का प्रयोग या तो इनिशियल जो सब्जेक्ट है करता है उसके बाद कर सकते हो, या हिमसेल्फ आप ऑब्जेक्ट के बाद में भी लगा सकते हो. डिपेंड्स ऑन मीनिंग ऑफ सेंटेंस. एज लॉन्ग एज सेंटेंस का मीनिंग सेम है, so everything is good, right? So if you look at my sentence number 5, the composer himself conducted the symphony, right? Sentence number 7, he accidentally cut himself while shaving. Accidentally, गलती से उसने शेविंग करते समय खुद को ही काट लिया, राइट. शेविंग करते वेळी त्याने स्वतःलाच जखम करून घेतली. He bought himself a new wallet. वॉलेट जो पैसे रखने का रहता है, वॉलेट पॉकेट जो पैसे ठेवायचं असतं. He bought himself a new wallet. हिमसेल्फ का प्रयोग देखो गाइस, बॉट के बाद हुआ है और इक्वल टू साइन के बाद he bought a new wallet for himself. एक हिमसेल्फ है जो बॉट के बाद आया सेंटेंस नंबर 7 में, सॉरी सेंटेंस नंबर 8 में, और एक हिमसेल्फ है फॉर हिमसेल्फ है प्रेपोजिशन के बाद आया. मीनिंग ऑफ बोथ सेंटेंसेस एब्सोल्युटली सेम. दोन्ही वाक्यांचा अर्थ एकदम परफेक्ट आहे. दोनों सेंटेंस का मीनिंग गाइस राइट है. सेंटेंस नंबर 9, ही डजंट कंसिडर हिमसेल्फ ओल्ड. तो स्वतःला ओल्ड समझत नहीं है, वो खुद को ओल्ड नहीं समझता है, वयस्कर, राइट, उम्र में बड़ा. और वही सेंटेंस मैंने दूसरे तरीके से भी बनाया, तेच वाक्य में दुसऱ्या पद्धतीने पण बनवलेले आहे. He doesn't think of himself as being old. वो खुद के बारे में ज्यादा बोलते ना, ज्यादा उम्र का नहीं समझता है किंवा तो स्वतःला जास्त वयस्कर समजत नाही. जस्ट फोकस ऑन हिमसेल्फ गाइस. My intention here is to teach you about reflexive pronoun. मेरा आज के लेक्चर का पर्पज है आपको रिफ्लेक्सिव प्रोनाउन के बारे में कॉन्सेप्ट क्लियर करना. माझं आजच्या लेक्चरचं पर्पज आहे तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन एकदम परफेक्ट करून देणं आणि त्याचं कॉन्सेप्ट क्लिअर करणं. माय इंटेन्शन ऑफ टुडेज लेक्चर इज क्लिअरिंग अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन. नाउ आई एम जम्पिंग ऑन हरसेल्फ.
Same thing, guys, same meaning, only the gender will change. Everything is same, only the gender will change. प्रत्येक गोष्ट सेम राहील, फक्त जेंडर चेंज होईल. ऑलराइट, मेल और फीमेल, हर एक चीज सेम रहेगी, ओनली जेंडर चेंज होगा. माय डियर फ्रेंड्स, एज आई स्टेटेड यस्टरडे, मेनी स्टूडेंट्स आर डूइंग स्लिप ऑफ टंग. जैसे की मैंने कल आपको बताया था, जसं मी तुम्हाला काल सांगितलेलं, भरपूर विद्यार्थी आहेत जे स्लिप ऑफ टंग करतात. बहुत सारे स्टूडेंट्स हैं स्लिप ऑफ टंग करते हैं, हिमसेल्फ की जगह पे हरसेल्फ यूज करते हैं या हरसेल्फ की जगह पे हिमसेल्फ यूज करते हैं. वी हैव टू अवॉइड दैट. हम लोग को वो गलती को अवॉइड करना है, बिकॉज दिस इज अ वेरी सिली मिस्टेक. वी डू कॉल इट एज स्लिप ऑफ टंग, बट it's a huge mistake, my dear friend. Okay, herself is applicable for female. If you look at the Marathi meaning for herself, ती स्वतः, जर ती तुमच्या वयाची असेल, तुमच्यापेक्षा लहान असेल, ती स्वतः. ओके, जर ती तुमच्यापेक्षा वयाने मोठी असेल, त्या स्वतः, किंवा तिला स्वतःला, किंवा त्यांना स्वतःला. इन हिंदी, अगर वो सामने वाली फीमेल आपकी उम्र की है तो आप बोल सकते हो वह स्वयं. राइट, अगर आपसे बड़ी है वे खुद से. राइट, सो लेट्स फोकस ऑन माय फर्स्ट एग्जांपल अबाउट हरसेल्फ. शी कंसिडर्स हरसेल्फ लकी. उसने अपने आप को, उन्होंने खुद को लकी समझा, तिने स्वतःला लकी समजलं. ओके, शी एक्सेप्टेड द अवॉर्ड फॉर हर कोवर्कर्स एंड हरसेल्फ. उसने अवॉर्ड स्वीकारा खुद के लिए और अपने जो कोवर्कर्स रहते हैं, बाकी एम्प्लॉईज रहते हैं, उनके लिए. तिने ते अवॉर्ड स्वीकारलं स्वतःसाठी, किंवा त्यांनी ते अवॉर्ड स्वीकारलं त्यांच्या स्वतःसाठी आणि बाकी कोवर्कर्ससाठी. शी इज प्राउड ऑफ हरसेल्फ फॉर फिनिशिंग कॉलेज. तिला स्वतःचा अभिमान आहे कॉलेज संपवल्याबद्दल. राइट, उन्हें खुद पे अपने नाज है अपना कॉलेज खत्म करने पे. शी वेंट टू दी स्टोर बाय हरसेल्फ. ती स्वतःहून दुकानामध्ये गेली, वे खुद से दुकान में गई. सीनियर हो तो वे, वह स्वयं दुकान पे गई. राइट, एग्जाम्पल नंबर 6, हिज ग्रैंडमदर वॉक्ड हरसेल्फ. उसकी, उनकी ग्रैंडमदर खुद से चली, त्याची आजी स्वतःहून चालली. गीता विल हैव कट द केक बाय हरसेल्फ. बाय हरसेल्फ. राइट, गीता अगर आपकी उम्र की है तो आप उसका मीनिंग जज करो. गीताचं वय जर तुमच्याप्रमाणे असेल, तुम्ही स्वतःहून तुझा मीनिंग, त्या वाक्याचा अर्थ जज करू शकता. बाय हरसेल्फ, देखो एंडिंग में आया यहाँ पे. राइट, अनीता वॉज बंकिंग बाय हरसेल्फ. अनीता खुद से लेक्चर में दांडी मार रही थी. अनीता स्वतःहून दांड्या मारत होती. शी इज नॉट हरसेल्फ टुडे. ती आज स्वतःच नाही है, ती दुसऱ्याच मूड मध्ये आहे. वो आज खुद में नहीं है, वो आज किसी अलग ही मूड में है. राइट, दैट्स इट. एनी क्वेश्चन बिटवीन हिमसेल्फ एंड हरसेल्फ? हिमसेल्फ आणि हरसेल्फ मध्ये काय डाउट आहे? आपको हिमसेल्फ और हरसेल्फ के बीच में कोई सवाल है? कैन यू प्लीज टाइप योर मैसेज इन द चैट बॉक्स गाइस? I'll appreciate your response. Hello Deepak sir, how are you? Great. Deepak sir, reflexive pronoun we have started today. आज आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउनचा टॉपिक चालू केलेला आहे. काल जे मी लिस्ट ऑफ प्रोनाउन, तुम्ही माझा जर व्हिडिओ बघितला असेल माझ्या युट्यूब चॅनलवर, आय थिंक जर कदाचित तुम्ही लेक्चर मिस केला असेल, तुम्ही माझ्या युट्यूब चॅनल वरती जाऊन मी काल काय शिकवलं ते तुम्ही बघू शकता. बिकॉज कालचा टॉपिक आणि आजचा टॉपिक दोघांमध्ये स्ट्रॉंग रिलेशनशिप आहे. जर तुम्हाला कालचा टॉपिक व्यवस्थित कळाला असेल तर तुम्हाला आजचा टॉपिक व्यवस्थित कळेल. सो देर इज अ strong relationship between yesterday's topic and today's topic. If you have understood yesterday's topic very well, you can understand today's topic easily. जर तुम्हाला कालचा टॉपिक व्यवस्थित कळाला असेल तर आजचा टॉपिक तुम्हाला इझिली समजेल. ओके दीपक सर, नसेल बघितला तर तुम्ही व्हिडिओ बघा, मी पूर्णपणे रेकॉर्ड केलेला आहे, एक्सप्लेनेशन दिलेला आहे. आणि आज मी जो सेशन चालू केलेला आहे तो असेल रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन.
त्यामध्ये मी 2 रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स आता कव्हर अप केलेले आहेत, हिमसेल्फ आणि हरसेल्फ, ज्याला आपण मराठीमध्ये बोलतो हिमसेल्फ, त्याने स्वतःने किंवा त्याने स्वतःहून. जर तुमच्या वयाचं असेल किंवा तुमच्यापेक्षा वयाने मोठा असेल तर त्यांनी स्वतःने किंवा त्यांनी स्वतःहून. हरसेल्फ म्हणजे तिने स्वतःने किंवा तिने स्वतःहून, आणि तुमच्यापेक्षा वयाने मोठे असेल तर त्यांनी स्वतः आणि किंवा त्यांनी स्वतःहून. राईट. सो आय हॅव गिवन द एक्झाम्पल्स ऑन माय स्क्रीन. मी माझ्या स्क्रीनवरती एक्झाम्पल्स पण दिलेले आहेत, मैंने मेरे स्क्रीन पे एग्जाम्पल भी दिए गए हैं. So it's really important and it's really valuable while talking in English, guys. There are lots of students who are doing n number of mistakes in pronoun and reflexive pronoun. असे भरपूर विद्यार्थी आहेत जे प्रोनाउन आणि लिस्ट ऑफ प्रोनाउन मध्ये भरपूर चुक्या करतात, त्यांना त्या चुक्या इंटरव्यूच्या टाइमला करतात. ऐसे बहुत सारे स्टूडेंट्स हैं जो प्रोनाउन और रिफ्लेक्सिव प्रोनाउन को कॉकटेल करते हैं और बहुत सारी गलतियां बार बार दोहराते हैं, वही गलतियां उनको इंटरव्यू के टाइम पे भारी पड़ती है. ओके, सो आई होप you may not do that kind of mistake. I expect that you will not do that kind of mistake at the time of interview. Okay, now my dear friends, I'm going to jump on my next session and I'm going to present my next page. Ourself and yourself. Are you guys able to see my screen, guys? Is my screen visible for everyone? सबको मेरी स्क्रीन दिख रही है? सर्वांना माझी स्क्रीन दिसते? Could you please type your message in the chat box? Perfect. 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 सो नाउ, जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी हायलाइट केलेलं, जैसे मैंने थोड़ी देर पहले हाईलाइट किया था, सेल्फ और सेल्फ, सेल्फ SELF is applicable for singular and SELVEH selves is applicable for plural. किते बघा, यहां पे देखो, यहां पे आपको क्लियरली समझेगा सेल्फ और सेल्फ के बीच का फरक क्या है. इथे तुम्हाला क्लियरली समजेल SELF सेल्फ आणि SELVES सेल्फ मधला फरक काय. ओके, आवर सेल्फ आम्ही स्वतःहून, आम्ही स्वतः, हम खुद से, हमने खुद से, इन हिंदी. ओके, सो बेसिकली our is nothing but we. All right, so yesterday I had taught about our, आमचा, आमची, आमचे, हमारा, हमारी, हमारे, and ourself means आम्ही स्वतःहून, हम खुद से. प्लूरल है ourselves. कभी भी बोलते टाइम पे ourself मत बोलो गाइस, it should be ourselves. OURSELVES, ourselves. Please be keep in your mind. It's my humble and polite request. कृपया करके आप अपने मन में ध्यान में रखिए ourselves and ourself. Again, silly mistake between ourself and ourselves. Ourself कभी भी नहीं होगा, ourself कधीच होणार नाही. Always ourself, because ourselves is nothing but plural. If you look at my examples, you will come to know. जर तुम्ही माझ्या एग्जाम्पल कडे बघाल, तुम्हाला इजिली समजेल. अगर आप मेरे एग्जाम्पल्स की ओर ध्यान दोगे, आपको इजिली समझेगा. We ourselves do not agree. आम्ही स्वतःहून त्यांच्याशी सहमत नाही आहे, हम खुद से सहमत नहीं है. We did it ourselves. ते आम्ही स्वतःहून केलं. ओ हमने खुद से किया. We did it ourselves. OURSELVES, ourselves. Okay, remember my dear friend. All right, ourselves, SELVES. I am repeating again and again. Third example, we told them ourselves that we would help. आम्ही त्यांना स्वतःहून सांगितलं की आम्ही तुमची मदत करू. हमने खुद से उन्हें बताया कि हम आपकी मदद करेंगे.
वी वेर यंग वन्स आवरसेल्फ. वन्स आवरसेल्फ. हमें स्वतःहून तरुण होतो, हम खुद से जवान थे. वही सेंटेंस को मैंने इक्वली करके लिखा है, जहां पे देखो वी आर ओल्ड नाउ बट वेर वंस यंग. एक जमाने में, वंस इज अ पार्ट ऑफ प्रेपोजिशन माय डियर फ्रेंड. वंस एकेकाळी. वंस जो है वो क्या है, प्रेपोजिशंस या कंजक्शंस का रोल प्ले करता है. वंस अपॉन अ टाइम. ओके. वी वेंट टू द मूवी बाय आवरसेल्व्स. हम खुद से मूवी देखने गए, आम्ही स्वतःहून मूवी पाहायला गेलो. वी बोथ लाई बाय आवरसेल्फ. आम्ही दोघं स्वतःहून राहतो, हम दोनों खुद से रहते हैं. वी डिड इट बाय आवरसेल्फ. म्हणजे आम्ही ते स्वतःहून केलं, हमने वो खुद से किया. ऑल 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 के लिए यहाँ पे मैंने वो एग्जांपल डाला है. ऑल के लिए वी डिड इट बाय आवरसेल्फ. ऑल ऑल के लिए मैंने वो एग्जांपल डाला है, ते मी ऑल साठी एग्जांपल टाकलंय. ओके. वी केप द मनी फॉर आवरसेल्फ. आम्ही पैसे ठेवले स्वतःसाठी, हमने पैसे रखे हमारे खुद के लिए. वी कैन सी आवरसेल्फ बीइंग पेरेंट्स समडे. काहीच दिवसात आपण स्वतःला आपण एक पेरेंट्स म्हणून पाहू शकतो. कुछ ही दिनों में हम खुद को पेरेंट्स करके देख सकते हैं. नाउ आई एम जंपिंग ऑन योरसेल्फ. योरसेल्फ किससे बना है माय डियर फ्रेंड? यू से बना है. किससे बना है? यू से. योरसेल्फ हा शब्द कशापासून बनलेला आहे मित्रांनो? यू पासून बनला आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. आता युअर सेल्फ बद्दल बोलतोय मी. अभी मैं यूर सेल्फ के बारे में बात कर रहा हूं, यूर सेल्फ के बारे में बात नहीं कर रहा हूं. अगर आपको लिस्ट ऑफ प्रोनाउन अगर याद है, यू का प्रयोग सिंगुलर के लिए भी आता है, प्लूरल के लिए भी आता है. बिकॉज यू इज नथिंग बट सेकंड पर्सन सिंगुलर एज वेल एज सेकंड पर्सन प्लूरल. यू जे आहे द्वितीय पुरुष एकवचन पण आहे आणि अनेक वचन पण आहे. यू जो है वो द्वितीय पुरुष एकवचन भी है और बहुवचन भी है माय डियर फ्रेंड्स. ओके. मैं यू बोले तो मैं सामने मेरा जो बंदा अकेला खड़ा है मैं उसके लिए भी यूज कर सकता हूं, मी एकट्यासाठी पण वापरू शकतो. एंड यू बोले तो आप सब लोग, आणि यू म्हणजे तुम्ही सर्व लोक, फॉर ग्रुप ऑफ पीपल एज वेल. देयरफॉर यू इज नथिंग बट सेकंड पर्सन सिंगुलर एज वेल एज प्लुरल. म्हणून यू हा जो करता आहे तो द्वितीय पुरुष एकवचन पण आहे आणि अनेक वचन पण आहे. प्लीज बी रिमेंबर माय डियर फ्रेंड, डोंट डू अ सिली मिस्टेक. कृपया करून मेरे दोस्तों याद रखिए, यू करता जो है वो द्वितीय पुरुष एकवचन भी है और यू करता जो है वो द्वितीय पुरुष बहुवचन भी है. इसके लिए रिफ्लेक्सिव प्रोनाउन के अंदर यूर सेल्फ भी आएगा और यूर सेल्फ भी आएगा. म्हणून रिफ्लेक्सिव प्रोनाउन मध्ये युअर सेल्फ YOURSELVES ते पण येणार आणि युअर सेल्फ YOURSELF ते पण येणार. समझता है मित्रांनो? क्या आपको समझ में आ रहा है माय डियर फ्रेंड्स? आर यू पीपल अंडरस्टैंडिंग माय डियर फ्रेंड्स? कैन यू प्लीज रिप्लाई मी इन द चैट बॉक्स? एव्हरीवन, एव्हरीवन. दीपक सर समजत असेल तर सांगा. अनिता मॅडम समजत असेल तर सांगा. ओके, ग्रेट. आणि फक्त समजून नका घेऊ, माझे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि त्याचा इंग्लिश स्पीकिंग मध्ये चांगला वापर करा आणि कुठेतरी चांगल्या कंपनी जॉबला सेट व्हा. मेरे वीडियो को बार बार देखिए, इंग्लिश की अच्छी प्रैक्टिस कीजिए और किसी अच्छे कंपनी में, एमएनसी में, मल्टीनेशनल कंपनीज में अपने ड्रीम्स को पूरी कीजिए. राइट. सो नाउ आई एम गोइंग टू एक्सप्लेन युअर सेल्व्स. ओके, जस्ट 1 सेकंड गाइस. आई विल मूव द स्क्रीन. मी स्क्रीन मूव करतो. युअर सेल्फ आणि युअर सेल्फ दोघांना समोरासमोर ठेवतो. युअर सेल्फ और युअर सेल्फ दोनों को सामने सामने रखता हूं ताकि आपको कंपैरिजन करने के लिए इजी पड़ेगा. ओके, ऑलराइट. नाउ इट्स मच बेटर. आता एकदम परफेक्ट है, अभी एकदम परफेक्ट है. राइट.
देखो युअर सेल्फ को भी देखो आणि युअर सेल्फ को भी देखो. युअर सेल्फ पण बघा आणि युअर सेल्फ पण बघा. दोघांमधला फरक तुमच्या समोर आहे. मी जे ऑलरेडी एक्सप्लेन केलं तेच आहे. बिकॉज वॉट एव्हर आय हॅव एक्सप्लेन सेम आय हॅव मेन्शन इन माय नोट. एनीवन नीड्स माय नोट यू गाइस कैन पिंग मी पर्सनली. जरूरत नहीं है बिकॉज माय वीडियोज आर देयर. ओके सो युअर सेल्फ एंड युअर सेल्फ मैंने ब्रैकेट में पहले ही लिखा है. मी ब्रैकेट मध्ये पहिलंच लिहिलंय. युअर सेल्फ प्लुरल बहुवचन एंड युअर सेल्फ SELF self and SELVES selves. That is a simple difference. Selves SELVES plural and SELF self singular. Yourselves तुम्ही स्वतःहून, yourself तू स्वतःहून. Yourself आप खुद से. हिंदी में दोनों मीनिंग सेम है. तू खुद से अगर आपकी उम्र का है या आपसे छोटा है, तूने खुद से. आपसे बड़ा है, तुमने खुद से. ओके नाउ सेल्फ और सेल्फ को अच्छे से यूज करना गाइस. ओके सेल्फ आणि सेल्फ याला चांगल्या प्रकारे वापरा. लेट्स फोकस ऑन एक्झाम्पल. युअर सेल्फचा अनेक वचन अर्थ घ्यायचा आपल्याला. युअर सेल्फ का अपने को प्लूरल मीनिंग लेने का है. वी हैव टू कंसिडर द मीनिंग ऑफ युअर सेल्फ एज अ प्लूरल. लेट्स फोकस ऑन एक्झाम्पल्स. मराठी मीनिंग बघा. तुम्ही स्वतः, तुम्ही स्वतःहून, तुम्ही स्वतःला. हिंदी मीनिंग देखिए युअर सेल्फ जो प्लूरल है उसका हिंदी मीनिंग देखिए आप लोग खुद, आप खुद या आप खुद से. ओके माय डियर फ्रेंड्स. फर्स्ट एग्जांपल behave yourself. Behave yourselves. Behave yourselves. Selves. Behave yourselves. Okay. Second example. You children deserves to buy yourselves a treat. Treat. Treat at a party. तुम बच्चे लोग डिजर्व करते हो पार्टी. ओके चिल्ड्रन बोला है, चाइल्ड नहीं बोला है मैंने. मी चिल्ड्रन बोललो, चाइल्ड बोललो का नाही. चाइल्डचा अनेक वचन फॉर्म काय होतं? चिल्ड्रन. चाइल्ड का बहुवचन रूप क्या होता है मेरे दोस्तों? चिल्ड्रन होता है. क्या होता है? चिल्ड्रन. यू चिल्ड्रन डिजर्व टू बाय योरसेल्व्स अ ट्रीट. योरसेल्व्स अ ट्रीट. यू हैव अ राइट टू बी प्राउड ऑफ योरसेल्व्स. तुम्हाला हक आहे स्वतःवर गर्व महसूस करना. आपको हक है खुद पे नाज महसूस करना. खुद पे. बहुत सारे लोगों के लिए बोल रहा हूं मी बऱ्याच लोकांसाठी बोलतोय सेकंड पर्सन मध्ये. म्हणून तिकडे युअर सेल्फ आहे, सेल्फ नाही आहे. लेट मी हाईलाइट अगेन एंड अगेन. मी पुन्हा पुन्हा हाईलाइट करतोय. मैं उसको बार बार हाईलाइट कर रहा हूं. ओके थर्ड एग्जाम्पल. यू कैन जज फॉर युअर सेल्फ. आप खुद को जज कर सकते हो. तू किंवा सॉरी तुम्ही स्वतःहून स्वतःला जज करू शकता. यू वेर यंग वन्स युअर सेल्फ. तुम्ही सर्वजण एकेकाळी जवान होता. तुम्ही आप लोग सब लोग एक जमाने में जवान थे. आई कांट बिलीव यू फिक्स द कार बाय योर सेल्फ. मैं बिलीव नहीं कर सकता, मी विश्वास करू शकत नाही की तुम्ही स्वतःहून कार फिक्स केली, स्वतःहून कार रिपेयर केली. मैं बिलीव नहीं कर सकता आपने खुद के द्वारा या आपने खुद से वो कार को रिपेयर किया. You will feel more like yourself after a good rest. आराम लेने के बाद आपको खुद को एक खुद की तरह महसूस होगा. आराम केल्यानंतर तुम्हाला स्वतःला एक स्वतः प्रमाणे असं फील होईल किंवा वाटेल. नाउ वी आर जंपिंग ऑन युअर सेल्फ. अभी हम लोग युअर सेल्फ के ऊपर जंप कर रहे हैं. आता आपण युअर सेल्फ वरती जंप करूया. सिंग्युलर एक वचन. ओके तू स्वतः, आपण स्वतः. आपण आपण म्हणजे काय? मोठा व्यक्ती सिंग्युलर जो द्वितीय असेल. हिंदी खुद या स्वयं. तू खुद से या आप स्वयं. अभी आप आया तो यहाँ पे बहुवचन मत लेना. जो आपसे उम्र में बड़ा होगा वो आप खुद से या आप स्वयं बोलते हैं उसको. तू खुद से या तुम स्वयं. ओके तू स्वतःहून किंवा तुम्ही स्वतःहून. Vishal sir, how are you? You joined very late, my dear friend.
No problem. Vishal sir, today I'm teaching reflexive pronoun. मी आज रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन शिकवतोय. युअर सेल्फ आपण फोकस करतोय सध्या. Some network connection issues. I lost the network connection, guys. Apologize. I'll start sharing my screen. Just 1 second. I sincerely apologize. I lost the. Are you getting my screen? Is my screen visible for everyone, guys? Is my screen visible for everyone? Perfect. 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 Okay. Perfect. Is my screen visible for everyone? Am I audible for everyone, guys? Now we are focusing on the examples of yourself. Yourself example आता आपण बघतोय. Be careful or you might hurt yourself. Be careful or you might hurt yourself. Self, S-E-L-F, self, singular. When you need to relax, comma, pictures, oblique imagines yourself at the beach listening to the music, gentle sound of the waves. Right? जब आपको खुद को रिलैक्स महसूस करना है तो आप इमेजिन कर सकते हो, आप पिक्चर या मूवी देख रहे हो, आप इमेजिन कर सकते हो, आप गाना सुन रहे हो. So you guys can imagine like that. So focus on yourself. Third example, you reminded them yourself. आपने
खुद से उनको याद दिलाया, तुम्ही किंवा तू स्वतःहून त्यांना आठवण करून दिलीस. इफ समवन इज सिनियर देन यू, then you can take meaning of yourself, तुम्ही, आपने. if same age, junior, तू स्वतःहून, तूने खुद से. you can repaint the whole thing yourself, तू स्वतःहून पूर्ण गोष्टी पुन्हा पेंट करू शकतोस. तू खुद से हर एक चीज को दोबारा पेंट कर सकता है. you yourself will remind them, तू स्वतःहून त्यांना आठवण करून देशील. वयाने मोठा असेल तर तुम्ही स्वतःहून त्यांना आठवण करून द्याल. तू खुद से उन्हें याद करके दिलाएगा, अगर आपके एज का है या आपसे उम्र में छोटा है. अगर आपसे उम्र में बड़ा है, आप खुद से उन्हें याद करके दोगे. डू यू लाइक लिविंग बाय योरसेल्फ, क्या आपको खुद से रहना पसंद है? का तुला स्वतःहून राहायला आवडतं? क्या तुझे खुद से रहना पसंद है? यू आर नॉट ट्रॅव्हलिंग देअर बाय योरसेल्फ, तू तिकडे स्वतःहून ट्रॅव्हल करत नाहीयेस. आप वहां पे खुद से ट्रैवल नहीं कर रहे हो, तुम वहां पे खुद से ट्रैवल नहीं कर रहे हो. सो एनी क्वेश्चन सो फार बिटवीन yourselves and yourself? yourselves and yourself मध्ये काय डाउट आहे? Is there any doubt between yourselves and yourself, my dear friend? Could you please let me know if you have any question, if you have any doubt? Yes, no, maybe you guys can type your messages. Thank you. Thank you. Thanks a lot. Thanks a lot, everyone. Thank you so much. Perfect. Good to know that nobody is having no doubt. So far, we have completed himself, herself. Then we completed ourselves. Then we completed yourselves and yourself. Right? Good to know from everyone that there is no doubt. I'm happy to know that there is no doubt, my dear friends. Just as a summary, so far we have completed himself, herself, we have completed ourselves, we have completed yourselves and yourself. We started reflexive pronoun, right? When verb or when action of verb is indicating towards the subject, right? क्रिया जेव्हा कर्त्याकडे दर्शवली जाते, क्रिया जब कर्ते की ओर दर्शाई जाती है. In reflexive pronoun, subject and object it's almost look like a similar. Small note, reflexive pronoun के अंदर हमको हर एक प्रोनाउन को SYOURSELVES और SELF क्या प्रत्यय लगाना है वो अच्छे से याद रखो. काय प्रत्यय लावायचा है? सफिक्स. सफिक्स म्हणजे प्रत्यय लावणे. क्या प्रत्यय लगाना है वो अच्छे से ध्यान में रखना. SELVES selves and SELF self, ELVES and SELF self. Okay, now we will try and jump on the next session. Our next session, my dear friend,
आपला पुढचा सेशन आहे, अपना अगला सेशन है माय डियर फ्रेंड, myself and itself. Myself and itself is our next session. Rishali, why do you late? Be punctual, guys. Try and understand the importance of time. Time is money. Those who are listening me or those who will watch my video, let me clear an importance of time for everyone. Time is a money. One thought in English. Time is money. Time never stops for anyone. टाइम ही मनी है. जिसको समय का महत्व समजा, ज्यांना कुणाला वेळेचं महत्व कळालं, त्याने लाइफ मध्ये पैसे कमवले, वो लाइफ में पैसे कमाएगा. सो थोड़ा सा ज्ञान दे रहा हूं अपार्ट फ्रॉम माय टुडेज कॉन्सेप्ट. टाइम इज अ मनी. टाइम इज अ मनी. Who will understand an importance of time, they can achieve anything in their life. जो भी समय का महत्व समजेगा, ज्याला कोणाला वेळेचं महत्व कळेल, ते लाईफ मध्ये प्रत्येक गोष्टीला जिंकू शकतात. And the people who will not understand the importance of time, or people who do not understand the importance of time, they can do nothing in their life. ते त्यांच्या जीवनामध्ये काहीच करू शकत नाही. This lesson is for everyone in the world. This lesson is for all the learners in the world. Whatever I'm telling you now, जे पण मी आता तुम्हाला सांगतोय. Okay, so who are watching my lectures and who will watch my lectures, it's for everyone. Time is money. Time never stops for anyone, my dear friends. Time money है. Time किसके लिए रुकता नहीं है. वेळ हा पैसा आहे. वेळ कोणाला थांबत नाहीये, लक्षात ठेवा. Okay, so understand the importance of time, guys. Pull up your socks. Focus on fluent English. Focus on your pronunciation. Focus on vocabulary skill. Focus on perfect grammar sessions. Focus on practice. Focus on listening skill. I have many things to teach, guys. I have many things in a pipeline. माझ्याकडे भरपूर गोष्टी आहेत शिकवण्यासारख्या. मेरे पास बहुत सारी चीजें हैं पढ़ाने जैसे. My English speaking index is huge. मेरा जो इंग्लिश स्पीकिंग का कॉन्टेक्स्ट है, जो इंडेक्स है, वो बहुत बड़ा है compared to other classes, compared to other teachers. I have many things to teach. I just want you people should get ready to learn. मैं चाहता हूं आप लोग रेडी हो जाओ सीखने के लिए और उसको प्रैक्टिकली यूज करके अपना लाइफ सेट करने के लिए. ओके, टाइम को कैसे मैनेज करना है, शेड्यूल कैसे बनाना है, ये सब चीजें मैं पढ़ाता हूं इंग्लिश स्पीकिंग में. बिकॉज ह्या सर्व गोष्टी मी इंग्लिश स्पीकिंग मध्ये शिकवतो, कारण ह्या गोष्टींचं खूप खूप महत्व आहे. ये चीजों का बहुत महत्व है. आज के विद्यार्थियों को समझ में नहीं आता है. अच्छा लोकांना, अच्छा विद्यार्थ्यांना वेळेचं महत्व कळत नाहीये. त्यामुळे इंडिया हा अमेरिकेच्या पाठीमागे आहे. म्हणून आपण इंडियाला अजून डेव्हलपिंग कंट्री बोलतो. इसके लिए अभी तक हम लोग इंडिया को डेव्हलपिंग कंट्री बोलते हैं. Once upon a time we had been ruled by British government. You know it very well. Almost for 150 years we had been ruled by British government. 150 साल हम लोग को ब्रिटिश गवर्नमेंट ने रूल किया. We had been treated as a servant by the British government. आम्हाला एक आपल्याला एका नोकराप्रमाणे वागणूक दिली जात होती. राइट. On 15th August 1947, I'm sorry, on 14th August 1947, after 12 o'clock in the night, we had become an independent. Since that day onward, guys, तेव्हापासून तब से अभी तक इंडिया डेवलपिंग है. कौन सा कंट्री है? डेवलपिंग कंट्री है. कौन सा कंट्री है इंडिया? डेवलपिंग. भारत हा कोणता देश आहे? विकसित आहे का विकसनशील आहे? विकसनशील आहे, विकसित नाही आहे अजून. यू नो द रिझन बिहाइंड दॅट? तुम्हाला याच्या पाठीमागचं कारण माहिती आहे? डू यू नो द रीजन बिहाइंड दिस माय डियर फ्रेंड? यस, नो, मे बी? पता है तो हाँ बोलो, नहीं तो ना बोलो.
गुड आन्सर प्रदीप. ज्यांना कोणाला रिझन माहिती आहे त्यांनी चला मेसेज करा. टाइप इन द चैट बॉक्स. Why India is called as developing country so far? इंडिया को अभी तक डेवलपिंग कंट्री क्यों बोला जाता है? Since 14th August 1947, after 12 o'clock in the night, we had got the freedom. So far, we have been called as developing country, not developed country. India is still developing country. India has not yet called as the developed country. Do you know the reason behind this, my dear friend? तुम्हाला याच्या पाठीमागचं कारण माहिती असेल तर सांगा फटाफट. मेसेज बॉक्स मध्ये लवकर लवकर टाइप करा आणि मला रिप्लाय द्या. माझ्या लेक्चर्स बघा, माझ्याकडे वेळ नाहीये, मेरे पास टाइम नहीं है गाइज, मेरे पास बहुत कुछ नॉलेज स्किल्स है, पढ़ाने से ऐसी बहुत सारी चीजें हैं अपने पास. टाइम मैटर्स. आई नीड एन आंसर ऑफ माई क्वेश्चंस. यू गाइज कैन टाइप. डोंट नो, नहीं पता है, माहित नाही है. वाई इंडिया इज कॉल्ड एज डेवलपिंग कंट्री? अरे माहित असलं पाहिजे, सबको पता रहना जरूरी है. आर यू गाइज एन इंडियन? यस और नो? आर यू गाइज एन इंडियन? आर यू पीपल एन इंडियन? आर यू पीपल एन इंडियन? इसके लिए बोलता हूँ मेरे लेक्चर को ज्वाइन किया करो. अपने पास बहुत सारी चीजें हैं तुम्हारे साथ शेयर करने के लिए. अलॉन्ग विद एन इंग्लिश स्पीकिंग, you need a general knowledge too. See, qualification plus communication is the best job in the market. Remember, not only qualification. Okay, I appreciate your answers. Indian people do not understand the value of time. Simple answer. Indian people do not understand the value of time. That's why India is still developing country. You ask this question yourself. तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारा. ये सवाल आप अपने आप को खुद को पूछो की आपको समय का कितना महत्व पता है. तुम्हाला वेळेचं किती महत्व, प्रश्न स्वतःला. लेट्स स्टार्ट फ्रॉम युअर सेल्फ. आता आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन शिकतो. युअर सेल्फ आलं की नाही बघा. युअर सेल्फ आलं की नाही बघा. आलं की नाही बघा. असा वापर करता आला पाहिजे. इस तरीके से आप लोग को हर एक ग्रामेटिकल कॉन्सेप्ट का इंग्लिश स्पीकिंग में यूज करने आना चाहिए. यू आस्क दिस क्वेश्चन टू योर सेल्फ. डू यू नो एन इंपॉर्टेंस ऑफ टाइम, माय डियर फ्रेंड? I am saying Indian people. I am not talking about a one single person. I am not blaming a one single person, my dear friend. I am blaming an entire system of our country, that India is still developing country. मी पूर्ण सिस्टमला ब्लेम करतोय. मी एका पर्टिक्युलर व्यक्तीला पिन पॉइंट करत नाहीये. मैं किसी अकेले बंदे को या बंदी को पिन पॉइंट नहीं कर रहा हूं. I am pinpointing today's young generation. Today's young generation is the future of tomorrow's India. आज का जो यंग जनरेशन है वो आने वाले इंडिया का फ्यूचर है. लेकिन आज का यंग जनरेशन क्या कर रहा है? आजचं यंग जनरेशन काय करताय सांगा मला तुम्ही. Tell me, come on. We always say one sentence. Do you remember? आपण हमेशा एक सेंटेन्स बोलते. तुम्हाला माहिती आहे आपण एक वाक्य बोलतो, टुडे यंग जनरेशन इज फ्यूचर ऑफ टुमारोज इंडिया. बोलते की नाही? ये सेंटेन्स का मीनिंग तो पता है ना? ह्या वाक्याचा अर्थ तर माहिती आहे की नाही तुम्हाला? येस और नो? टुडेज यंग जनरेशन इज फ्यूचर ऑफ टुमारोज इंडिया, राइट? सो व्हाट डज इट मीन?
वो रियल में दिखता ही नहीं ना, रियल फॅक्ट में किधर दिखता है वो खाली बोलने के लिए है, ते तुम्हाला रियल फॅक्ट मध्ये दिसत नाही, ते फक्त बोलण्यासाठी आहे. The reason India is still being a developed country because Indian people do not understand the value of time. That's the main reason India is still developing country. India was developing country, India is developing country, and India will be developing country. Remember, there are lots of factors are responsible for that. याच्यासाठी बरेच ऐसे फैक्टर हैं, ते जवाबदार आहेत, इसके लिए बहुत सारी चीजें रिस्पॉन्सिबल है गाइस. अभी तुम लोग बोलोगे अरे सर मेरे अकेले के सोचने से इंडिया थोड़ी डेव्हलप होने वाला है. आता तुम्ही बोललात अरे सर माझ्या एकट्याच्या विचाराने थोडी इंडिया डेव्हलप होणार आहे, राईट? असं तुम्ही विचार करणार. आय नो दॅट, मला माहिती आहे आपका सोच वही रहेगा. दैट इज अ बिग प्रॉब्लेम यार, दैट इज अ बिग प्रॉब्लेम. तोच खूप एक मोठा प्रॉब्लेम आहे आजच्या यंग जनरेशनचा. सब लोग सोचता है अरे सर मेरे अकेले के सोचने से थोड़ी इंडिया डेवलप कंट्री होने वाला है. हाँ, इतने बड़े बड़े रथी महारथी आए गए, अभी तक इंडिया डेवलप कंट्री नहीं हुआ है, और मेरे अकेले के सोचने से थोड़ी इंडिया डेवलप कंट्री होने वाला है. एवढे मोठे रथी महारथी येऊन गेले, माझ्या एकट्याच्या विचाराने थोडे असा तुमचा विचार कदाचित होऊ शकतो. दॅट थॉट प्रोसेस कॅन बी युअर थॉट प्रोसेस. सो ओके, वी हॅव टू कंटिन्यू ऑन आवर सेशन्स. माझ्याकडे बोलण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत. सध्या मैं टाइम मैनेज करने का प्रयत्न करते हैं. अभी मैं कोशिश कर रहा हूँ कि एटलीस्ट एक आधा घंटा 45 मिनट्स डेली लेक्चर मेरा होना चाहिए. आई एम ट्राइंग माय बेस्ट बिकॉज माय शेड्यूल इज कंप्लीटली टाइट गाइस राइट नाउ. I have many things to teach. I have many things to teach you about multinational companies, about US accents, about UK accents, about personality development, about vocabulary skill, about reading skill, about writing skill, lip movement, tongue movement, mouth movement, phonetics, client contacts, email writing, group discussion topic, interview round, IJPs, right? Different phrases, phrasal words. Okay, how to remove the fillers, how to remove the jargons. अरे बहुत चीजें मेरे पास पढ़ाने के लिए. मेरा इंग्लिश स्पीक का इंडेक्स बहुत वास्ट है. इसके लिए मैं बोलता हूँ मेरे हर एक वीडियो को अच्छे से देखो, समझो, उसको बार बार देखो. मैंने मेरे 15 इयर्स ऑफ टीचिंग लाइफ में बहुत टॉप से टॉप स्टूडेंट्स मैंने क्रिएट किए while teaching and English speaking, and my n number of students are working in multinational companies guys. मेरे बहुत सारे स्टूडेंट्स अच्छे अच्छे कंपनीज में काम कर रहे हैं, and I'm really proud of them. Okay, so I want you guys should be in the next list. मैं चाहता हूँ आप लोग भी अगले लिस्ट में रहो. Don't work in any call centers or any back office or any malls and some bloody industries. Okay, you always try and think about multinational companies. Okay, you guys have to dream about MNCs. MNC has huge advantages. MNC has huge benefits. मल्टीनेशनल कंपनीज के बहुत बड़े बड़े फायदे होते हैं, बहुत बेनिफिट्स होते हैं. उसके लिए फ्लुएंट इंग्लिश आना जरूरी है. त्याच्यासाठी पाण्यासारखं तुम्हाला इंग्लिश आलं पाहिजे. ओके, इंग्लिश इज द ओनली वे टू क्रॅक और टू ओपन द डोर ऑफ मल्टीनेशनल कंपनी. ओके, आई ऑलवेज से क्वालिफिकेशन प्लस कम्युनिकेशन इज इक्वल टू बेस्ट जॉब. मैं हमेशा बोलते रहता हूँ क्वालिफिकेशन प्लस कम्युनिकेशन मिलकर बेस्ट जॉब इंडस्ट्री में आता है, मार्केट में आता है. आजकल किसको अगर बिजनेस भी चालू करना है तो भी इंग्लिश की जरूरत है, पता है. फॉर एग्जाम्पल, टू एक्सप्लोर द क्लाइंट्स को जमा करने के लिए, उनको अच्छा इंप्रेस करने के लिए, अपना बिजनेस या अपना प्रोडक्ट उनको बेचने के लिए कम्युनिकेशन चाहिए यार, इंग्लिश स्पीकिंग चाहिए. ओके, अंडरस्टैंड. उससे क्या होता है, अपना इमेज बढ़ता है, अपने कंपनी का वैल्यू बढ़ता है, अपना नाम बढ़ता है, अपना स्टेटस लेवल बढ़ता है. सब चीजें तभी तुम लोग को आएगी जब तुम लोग रियल टाइम में इंग्लिश पे फोकस करोगे, एंड रियल टाइम में तुम लोग स्टडी पे ध्यान दोगे. राइट नाउ आई एम एन ऑनलाइन, सो आई कैन ओनली try my best to share my knowledge, to share my experience, to give you best knowledge and skill for talking in English,
to improve your vocabulary skills, to crack the interviews, to develop your personality development, to develop your eye contacts, to develop your body language, okay, your mouth movement, your lip movement, your tongue movement. All these things are playing very, very important and vital role to speak fluent and fast English. Okay, I'm really proud to feel today, guys. Today I have completed 1K views in last 24 days. That's 1000 plus my views on YouTube. Today I was counting. मैं just देख रहा था उसको. आज मेरा कुछ 1016 या 17 views हो गया. Only in 24 or 23 days. With 158 or 159 subscribers. Just I'm not a YouTuber. I'm just common person. तुम लोग भी देख सकते हो. You guys can also see on my channel. Just quality, not only quantity, guys. Quality मैटर करता है, खाली क्वांटिटी मैटर नहीं करता है. सिमिलरली कम्युनिकेशन में क्वालिटी मैटर करेगा. थैंक यू सो मच दीपक, थैंक यू सो मच सुजू. Therefore I request you guys, see बघा, कोणासाठी चांगलं काहीतरी करा. बघा, माझं काही पर्सनल इश्यूज आहेत जे मी तुम्हाला सांगू शकत नाही, त्यामुळे मी ऑफलाईन सोडून ऑनलाईन मध्ये आलोय आणि मला ऑनलाईन मध्ये पण बेस्ट क्वालिटी द्यायची आहे. मेरे को ऑनलाइन में भी बेस्ट क्वालिटी देना है गाइस. रिमेंबर, मैं 10 to 15 years ऑफलाइन का मेरा कोई हाथ नहीं पकड़ सकता था इंग्लिश स्पीकिंग. अपने को कोई तोड़ नहीं था. 15 years of teaching experience in offline. So due to some back and forth, I have come on the track of online and I wanted to give best quality in online too. मेरे को ऑनलाइन का भी प्लेटफॉर्म में बेस्ट क्वालिटी देने का है. I want to give a best quality. सी, अगर मैं क्वालिटी दूंगा तो क्वांटिटी अपने पास ऑटोमेटिकली आता है. रिमेंबर माय डियर फ्रेंड्स, अगर मैं क्वालिटी दूंगा तो क्वांटिटी अपने पास ऑटोमॅटिक आता है. अगर मैं क्वालिटी नहीं दूंगा तो क्वांटिटी नहीं आएगा. जर मी तुम्हाला क्वालिटी देणार नाही, जर मी तुम्हाला क्वालिटी टीचिंग देणार नाही, तर माझ्याकडे क्वांटिटी येणार नाही, हे लक्षात ठेवा. रिमेंबर, ऑलवेज रिमेंबर. ना मैं एडवर्टाइज में बिलीव करता हूँ, ना मैं पैम्पलेट्स एंड ब्ला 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 दीवार पे ये करो वो करो इस पे बिलीव नहीं करता. मैं मेरे टीचिंग स्किल के ऊपर ट्रस्ट करता हूँ. मी माझ्या टीचिंग स्किल वरती आणि माझ्या नॉलेज वरती मी ट्रस्ट ठेवतो. दॅट्स इट. And 15 years of English speaking teaching experience without an advertisement, guys. I used to run my class without an advertisement. No single advertisement. No banners, nothing. No, just dial, blah, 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 nothing. I used to run my classes just mouth publicity. मी माझा ऑफलाईन क्लास जो 10-15 वर्षात चालवला फक्त माउथ पब्लिसिटीवर चालवला. म्हणजे ऑफलाइन इंग्लिश स्पीकिंग जो ले रहा था ओनली ऑन द बेसिस ऑफ माउथ पब्लिसिटी, नॉट पेपर वॉल पब्लिसिटी, पेपर पब्लिसिटी और जस्ट डाल on different sites doing a publicity, paying money and buying the students, giving some discounts, blah blah, nothing. Only the word called as quality. I used to rely on only one word, that is quality. I am relying on only one word, that is quality. And I will rely on only one word, that is quality. मैं क्वालिटी वर्ड पे रिलाय था, मैं क्वालिटी वर्ड पे रिलाय हूं, एंड मैं क्वालिटी वर्ड पे रिलाय रहूंगा. मी क्वालिटी वर्ड वर रिलाय होतो, मी क्वालिटी वर्ड वर रिलाय आहे आणि मी क्वालिटी वर्ड वरच रिलाय असेल. ओके, आपल्याकडे भरपूर गोष्टी आहेत शिकण्यासाठी गाईज. माझ्याकडे भरपूर गोष्टी आहेत, कारण मी MNC मध्ये पण काम करतोय पाठीमागच्या 15 वर्षापासून. मी टीचिंग फील्ड मध्ये पण आहे पाठीमागच्या 15 वर्षापासून. त्यामुळे आपल्याकडे भरपूर गोष्टी आहेत. अपार्ट फ्रॉम माय टीचिंग आई हैव मेनी थिंग्स टू शेयर विथ यू गाइस. क्लाइंट से कैसे बोलना है, क्लाइंट को कैसे इंप्रेस करना है, एस्केलेशंस कैसे हैंडल करने हैं, इंटरव्यू के टाइम पे प्रेजेंस ऑफ माइंड कैसे रखना है, अपना सिटिंग पोझिशन्स कैसा होना चाहिए, इंटरव्यूच्या वेळेला आपण कशा प्रकारे बसलं पाहिजे. ओके, जे मराठी मीडियम वर्नॅक्युलर मीडियमचे लोक आहेत त्यांचे टंग मूवमेंट, लिप मूवमेंट के प्रॉब्लम कैसे सॉल्व केले पाहिजे. जो हिंदी मीडियम के लोग हैं उनको प्रोनाउंसिएशन को कैसे सुधारना है. अपने रेफरेंस भी है बहुत सारे कंपनीज में. वी डू रेफर दी पीपल फॉर इंटरव्यू. ओके, सो आई कैन डू ऑल दिस थिंग्स फॉर यू गाइस. हे सब चीजें मैं आप लोग के लिए कर सकता हूँ. या सर्व गोष्टी मी तुमच्यासाठी करू शकतो. माझे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा,
तुमचे मित्र मैत्रिणी फ्रेंड्स त्यांना शेयर करा, त्यांना पण शिकू दे, त्यांचा तुम्हाला आशीर्वाद लागेल. उनको भी सीखने दो, उनके साथ भी शेयर करो, अपने चैनल को सब्सक्राइब करने बोलो, उनको भी सीखने दो गाइस, अपने नॉलेज का यूज उनको भी करने दो. अपन आई एम नॉट डिमांडिंग फॉर मनी ओवर हियर, आई एम नॉट डिमांडिंग अ सिंगल रुपीज. ओके, सो जस्ट स्प्रेड इट अक्रॉस, व्हायरल कर दो सबको. ओके, बऱ्याच गोष्टी आहे, स्टेप बाय स्टेप जाऊया गाईस. थोडं टाइम बद्दल बोललो, आय होप तुम्हाला कळालं असेल टाइमचं महत्व काय आहे, समजून घ्या. मी अजून तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं नाही, मी असं का बोललो इंडिया डेव्हलपिंग कंट्री आहे ते आपण नंतर शिकूया, त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करूया, उसके बारे में आपण डिस्कशन करेंगे. पहिला आपल्याला आजचा सेशन संपूया, ठीक आहे. आपण आजचा सेशन संपून घेऊया. मी तुम्हाला सांगतो मी असं का बोलतोय, इंडिया इज डेव्हलपिंग कंट्री, त्याला कोणते फॅक्टर जबाबदार आहे आणि आपण त्याला कसं जबाबदार आहोत. इंडिया अभी तक डेवलपिंग कंट्री क्यों है और उसके लिए कौन कौन से फैक्टर रिस्पॉन्सिबल है, और हम लोग जो आज के यंग जनरेशन है हम लोग उसके लिए कैसे जवाबदार है, ये सब चीजें आपको पता चलेगा. टेन्शन मत लो, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप शिकूया. ओके ओके, डोंट टेक टेन्शन अबाउट दॅट, आय एक्सप्लेन यू ऑल दिस थिंग्स. ओके, या सर्व गोष्टी मी तुम्हाला हळूहळू एक्सप्लेन करेन. नाव आय एम जम्पिंग ऑन माय नेक्स्ट सेशन गाईज. मी माझ्या पुढच्या सेशन वरती जम्प करत आहे. आपला पुढचा सेशन आहे मायसेल्फ अँड इटसेल्फ. मायसेल्फ इज व्हेरी इझी, मायसेल्फ खूप सोपा आहे, मायसेल्फ बहुत आसान आहे. ह्याला आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन बोलतो बघा. माय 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 तुम्हाला माहित असेल, माय मी काल शिकवलं. yesterday I have taught you about my guys, माझा माझी माझे. मायसेल्फ मी स्वतः हूं, मैंने खुद से, मैं मेरा पढ़ाई खुद से करता हूं, मी माझा अभ्यास स्वतःहून करतो. इंग्लिश मध्ये कसं बोलाल, I do my study by myself. ओके, मैं तुझे खुद से बताऊंगा कि तुझे कब स्विच करना है, मी तुला स्वतःहून सांगेल की तुला केव्हा स्विच करायचा आहे. आय विल टेल यू बाय माय सेल्फ वेन टू स्विच. समझून घ्या, समझ के ले लो माय सेल्फ का यूज कैसा होता है. ओके, लुक एट द एग्जाम्पल. आय एक्सिडेंटली कट माय सेल्फ वाइल कुकिंग. मी स्वतःला स्वतःहून कापून घेतलं कुकिंग करते वेळी, मैंने खुद को खुद से काट लिया कुकिंग करते समय. I am going to get myself a new car. Simple example, सोपं आहे. I bought myself a new suit. मी माझ्यासाठी एक नवीन सूट आणला स्वतःहून. मैंने मेरे खुद के लिए एक नया सूट लाया. I told him so myself. मी त्याला स्वतःहून सांगितलेलं होतं, मैंने उसको खुद से बताया था. ओके, if you don't go then I will go myself. जर तू जात नाहीयेस तर मी स्वतःहून जाईन, अगर आप नहीं जा रहे तो मैं खुद से जाऊंगा. I myself have never been to Italy और इटाली. मैं स्वतःहून कधीच इटलीला गेलेलो नाहीये, मैं खुद से कभी भी इटली नहीं गया हूं. Italy is nothing but name of country guys. I myself have experienced the same thing. हीच गोष्ट मी स्वतःहून अनुभवली आहे, इसी चीज को मैं खुद से अनुभव कर चुका हूं. I want to the movies by myself. Want to नहीं, went to है. Okay? मैं मूवी देखने खुद से गया, मी मूवी पाहायला स्वतःहून गेलो. वेरी इजी. ओके, सिंपल, डोंट बी पैनिक. मायसेल्फ बहुत आसान है, छोटे से छोटे बच्चे से लेकर बड़े से बड़े लोगों तक को सबको समझ में आता है, सर्वांना समजू शकतं. ओके, नाउ आई एम जंपिंग ऑन इटसेल्फ. अभी मैं जंप कर रहा हूं इटसेल्फ के ऊपर. आता मी इटसेल्फ वरती जंप करतोय. इटसेल्फ इज ऍप्लिकेबल फॉर नॉन ह्युमन थिंग्स गाइज. इटसेल्फचा वापर जो असतो आपण तो नॉन ह्यूमन गोष्टीसाठी करतो. इटसेल्फ का जो यूज होता है गाइज हम लोग नॉन ह्यूमन थिंग्स के लिए करते हैं. किसके लिए करते हैं, नॉन ह्यूमन थिंग्स के लिए. ऑलवेज रिमेंबर, हमेशा याद रखो, इटसेल्फ वर्ड जो है उसका हम लोग जो यूज करते हैं वो नॉन ह्यूमन थिंग्स के लिए करते हैं. किसके लिए करते हैं, नॉन ह्यूमन, जो ह्यूमन नहीं है. ओके, लड़का हो सकता है, लड़की हो सकता है, बड़ा आदमी हो सकता है, उसके लिए कभी भी इटसेल्फ नहीं आएगा. बरोबर, मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, मोठा व्यक्ती, मोठी कोणी असू शकतं, त्याच्यासाठी कधीच इटसेल्फ येणार नाही. इटसेल्फ हे फक्त नॉन ह्यूमन गोष्टीसाठी येणार. इटसेल्फ का यूज खाली नॉन ह्यूमन चीज के लिए होगा. ओके, द कैट वॉश्ड इटसेल्फ. सिंपल, कैट,
इट सेल्फ मी कॅट साठी वापरलं, नॉन ह्युमन आहे, लक्षात ठेवा. नॉन ह्युमन याद देखो. हिस्ट्री कीप्स रिपीटिंग इट सेल्फ, इतिहास दोहराता है बार बार, इतिहास पुन्हा पुन्हा रिपीट होत असतो. हिस्ट्री कीप्स रिपीटिंग इट सेल्फ. द प्रॉब्लेम शुड वर्क इट सेल्फ आउट, प्रॉब्लेम स्वतःहूनच सोल्युशन करेल. द प्रॉब्लेम शुड वर्क इट सेल्फ आउट. नेक्स्ट एक्झाम्पल्स माय डिअर फ्रेंड, वी आर जम्पिंग ऑन द नेक्स्ट एक्झाम्पल. आपण पुढच्या एक्झाम्पल वरती जम्प करूया. ओके, आय वेंट टू द मूवी बाय मायसेल्फ, ते आपण संपवलेलं आहे. ओके, आता आपण इटसेल्फ एक्झाम्पल बघू. द सिटी इटसेल्फ अ फेअरली स्मॉल, शहर स्वतःहूनच एक छोटस शहर दिसतं. म्हणजे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा गाइस, एक चीज आप लोग यहाँ पे हमेशा याद रखो, इटसेल्फ वर्ड जो होता है वो नॉन ह्यूमन नाउन्स के लिए होगा. इटसेल्फ शब्दचा वापर बघा, बऱ्याच लोकांना माहित नसतं की बाबा इट काय असतं एक्झॅक्टली. लक्षात ठेवा, कारण तुम्ही बोलताना इंग्लिश में इटचा वापर खूप कमी करता. आप लोग इंग्लिश में बात करते समय इट का बहुत कम यूज करते हो. ओके, इटसेल्फ भी एक बोलते ना, दो ही लेटर का वर्ड है इट, इट से बना इटसेल्फ, बट उसका वापर बहुत बड़ा है, त्याचा यूज खूप मोठा आहे. इट हैज ह्यूज मीनिंग. ओके, इफ यू लुक एट माय ऑल द 9 एग्जांपल्स यू विल इजीली अंडरस्टैंड हाउ टू अप्लाई इटसेल्फ. जर तुम्ही माझ्या ह्या 9 एग्जांपल कडे बघाल, जर अगर आप मुझे मेरे ये 9 एग्जांपल्स को देखोगे, आपको इजीली समझेगा इटसेल्फ का यूज कैसे किया जाता है. ओके, द आइडिया वॉज नॉट इन इटसेल्फ बैड, राइट. जी पण आयडिया होती ती एवढीच खराब अशी नव्हती, जो भी आयडिया थी वो इतनी खराब नहीं थी. दिस इज नॉट इन इटसेल्फ अ न्यू आइडिया, ही स्वतःहून एक चांगली आइडिया नहीं है, ये खुद से एक अच्छी आइडिया उसी के अंदर नहीं है. दैट्स अ स्टोरी इन इटसेल्फ, तीच ती खरी स्टोरी होती. ओके, एनी क्वेश्चन अबाउट माय सेल्फ इटसेल्फ माय डियर फ्रेंड? तुम्हाला काय माय सेल्फ आणि इटसेल्फ बद्दल काय डाउट असेल तर मला सांगा. अगर आपको माई सेल्फ इटसेल्फ के बारे में कुछ क्वेश्चन है. इज माई वॉइस क्लियर? मिस्टर सुशील, इज माई वॉइस क्लियर? कैन एवरीवन हियर मी गाइस? सर्वांना माझा आवाज येतोय का? कैन यू प्लीज रिप्लाई मी इन द चैट बॉक्स क्विक क्विक? कैन यू हियर मी गाइस? परफेक्ट. आय थिंक सुजल देयर माइट बी सम नेटवर्क इश्यू फ्रॉम युअर एंड. कदाचित तुझ्याकडून थोडा नेटवर्कचा इश्यू असेल, डबल चेक करून घेऊ शकतोस. No problem, it happens, don't worry. For some time I also had some disconnection or network issues, so I got disconnected. It's a matter of technology, don't worry. Perfect. So now I'm going to jump on any question about myself and itself guys. तुम्हाला काय myself आणि itself बद्दल काय डाऊट आहे? myself आणि itself बद्दल काय प्रश्न आहे गाइस? असेल तर हा बोला, नसेल तर नो, that is okay. Perfect. Now I'm jumping on next session. Our next session my dear friend, आपण आपल्या पुढच्या सेशन वरती जम्प करतोय. themselves. आता एक गोष्ट लक्षात तुम्ही ठेवली असेल, माय सेल्फ आणि इट सेल्फ दोन्ही सिंग्युलर कर्ते आहेत. इज माय स्क्रीन विजिबल फॉर एव्हरीवन गाइस?
Can you please reply me in the chat box? Is my screen visible for everyone? Yes, it is visible. Who's saying no? I don't understand. Am I audible for everyone? Am I audible for everyone? Is my screen visible for everyone? I need answer of both question, okay? Okay. For time being, is it clear? अभी क्लियर है? आता क्लियर आवाज येतोय? माझी स्क्रीन दिसते? Is my screen visible for everyone? For time being, now. Thank you. Thanks a lot. I'm jumping on themselves. मी तुम्हाला सांगत होतो माय सेल्फ आणि इट सेल्फ बदल. मैं आपको माई सेल्फ और इट सेल्फ के बारे में बता रहा था. माई सेल्फ, मैं अकेला हूं, मी एकटा आहे म्हणून तिकडे सेल्फ आलं. इट सेल्फ जो भी नॉन ह्यूमन नाउन्स है वो सिंगुलर में ही आएंगे. इट सेल्फ इज एप्लीकेबल ओनली फॉर सिंगुलर. इट सेल्फ इज अ थर्ड पर्सन सिंगुलर नॉन ह्यूमन नाउन्स. लक्षात ठेवा. इट सेल्फ, याद रखिए सब लोग, ऑलवेज रिमेंबर एवरीवन. इट सेल्फ इज अ नॉन ह्यूमन नाउन सिंगुलर. माई सेल्फ सिंगुलर. मी स्वतः हूं, मैंने खुद से. रिमेंबर लाइक दैट. त्याप्रमाणे लक्षात ठेवा. उस तरीके से आप लोग उसको याद रखिए. नाउ आई एम जंपिंग ऑन देम सेल्व्स. अभी मैं देम सेल्व्स के ऊपर जंप कर रहा हूं. मैंने लिस्ट ऑफ प्रोनाउन में कल दे पढ़ाया था. यस्टरडे आई हैड टॉट दे. दे, THEY, दे का देम बना था. सो यस्टरडे आई हैड टॉट अबाउट देम. काल मी देम शिकवलेलं होतं. कल मैं देम पढ़ा चुका था. वो देम से देम सेल्व्स बनता है. बिकॉज देम इज अ प्लूरल प्रोनाउन. तृतीय पुरुष, थर्ड पर्सन प्लुरल. दे म्हणजे ते, त्या, ती, ओ, वे. देम उन्हें, उनको, त्यांना, त्यांच्याद्वारे वगैरे वगैरे. डिपेंड्स. अलग अलग प्रेपोजिशन में अलग अलग मीनिंग आएंगे, अलग अलग अर्थ आएंगे. वेगवेगळ्या प्रेपोजिशन बरोबर वेगळे अर्थ येणार. आणि देम सेल्व्स, त्यांनी स्वतःहून, उन्होंने खुद से. समझ में आ रहा है? आर यू गाइस अंडरस्टैंडिंग? Okay. Now let's jump on the example of themselves. अभी हम लोग themselves के examples के ऊपर jump करते हैं guys. Okay. आता अपन themselves से examples बघूया. First example, they are getting themselves ready. ते स्वतःहून तयार होत आहेत. वे खुद से तयार हो रहे हैं. They did most of the painting themselves. जास्तीत जास्त पेंटिंग त्यांनी स्वतःहून केली. ज्यादा से ज्यादा पेंटिंग उन्होंने खुद से की. Nations that governs themselves. Fourth, they themselves were quite surprised when they won the games. ते स्वतःहूनच आश्चर्यचकित झाले जेव्हा ते गेम जिंकले. वे खुद से आश्चर्यचकित हो गए जब वो गेम जीते. नवनाथ सर, कैन यू हियर मी? कुठे आहात? कुठे नव्हता आज? एकदम लेट जॉईन झालाय. Okay.
नेक्स्ट एक्झाम्पल गाईज, देम सेल्फ आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. माझे व्हिडिओ बघा नवनाथ सर, जे लेक्चर तुमचे मिस झालेले आहेत. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा. क्वेश्चन्स असतील तर माझ्या नेक्स्ट लेक्चरला तुम्ही विचारू शकता. आय होप व्हिडिओ बघितल्यानंतर काय डाऊट्स राहणार नाहीयेत. बट स्टिल, नेक्स्ट एक्झाम्पल गाईज, they themselves were quite surprised when they won the game. ते स्वतःहून आश्चर्यचकित झाले जेव्हा त्याने गेम जिंकला. वे खुद से आश्चर्यचकित हो गए उन्होंने जब गेम जीता. Nobody should blame themselves. कोई भी अपने आप को ब्लेम नहीं करना चाहिए. कोणी स्वतःला कसूरवार ठरवलं नाही पाहिजे. The students solve the maths problem by themselves. स्टुडंट्स बोलाय मैंने, मी स्टुडंट्स बोललो, एस प्रत्यय लागलाय, अनेक वचन प्लुरल. दे डिडंट फील लाइक देमसेल्फ फॉर अ व्हाइल आफ्टर द लॉंग फ्लाइट. लॉंग फ्लाइटच्या जर्नी नंतर ते स्वतः आहेत असं त्यांना स्वतःहून आठवत नाही. लॉन्ग फ्लाइट के जर्नी के बाद वे खुद है, उनको ऐसे खुद से याद नहीं होता है. So just small recap whatever we have learned today guys. जे अपन आज शिकलोय, जो भी आज हम लोग सीखे हैं उसका एक स्मॉल रिकैप मारते हैं. रिफ्लेक्सिव प्रोनाउन हम लोगों ने स्टार्ट किया. अपन रिफ्लेक्सिव प्रोनाउन शुरुआत केलं. कल हम लोग लिस्ट ऑफ प्रोनाउन पढ़ चुके थे. yesterday we had learned about list of pronoun. काल अपन लिस्ट ऑफ प्रोनाउन शिकलो होतो. ओके, त्याच्या बेसिसवर, उसके बेसिस पे आज हम लोग रिफ्लेक्सिव प्रोनाउन सीखे हैं. On the basis of that, we have learned reflexive pronoun today. Reflexive pronoun is a kind of pronoun where the action of words indicating towards the subject, that is called as reflexive pronoun. उसको हम लोग reflexive pronoun बोलते हैं. त्याला अपन reflexive pronoun बोलतो. There are different types of reflexive pronoun. Reflexive pronoun के अलग अलग टाइप्स होते हैं. रिफ्लेक्सिव प्रोनाउन चे वेगळे प्रकार असतात. हर एक प्रोनाउन को जब SELF सेल्फ या SELVES सेल्फ प्रत्यय लगता है तो रिफ्लेक्सिव प्रोनाउन बनता है. SELF सेल्फ यानी सिंगुलर, SELF सेल्फ म्हणजे एकवचन, SELVES सेल्फ यानी बहुवचन, SELVES सेल्फ यानी अनेक वचन. ओके, हिमसेल्फ मेल के लिए आता है, हर सेल्फ फीमेल के लिए आता है. हिमसेल्फ मेल साठी येतं, हर सेल्फ फीमेल साठी येतं. आफ्टर हर सेल्फ, उसके बाद हम लोग सीखे आवर सेल्फ. त्याच्यानंतर आपण शिकलो आवर सेल्फ प्लुरल, फर्स्ट पर्सन प्लुरल सब्जेक्ट, प्रथम पुरुष अनेक वचन करता. देन योर सेल्फ एंड योर सेल्फ. यू जो है वो एक वचन भी है और बहुवचन भी है. एक वचन पण आहे आणि अनेक वचन पण आहे. म्हणून युअर सेल्फ and yourself, second person singular as well as second person plural. Sure, they themselves were quite surprised. वे खुद से सरप्राइज थे, आश्चर्यचकित थे. when, जब, कब, कब वो खुद से सरप्राइज थे? जब उन्होंने गेम जीता. they own the game. Is that clear? Thank you. Yourselves, second person plural. Yourself, second person singular. Okay. Then we have learned about त्यानंतर आपण शिकलेलो आहोत. उसके बाद हम सीख चुके हैं myself and itself. Myself मैंने खुद से, self because my I singular है, एक वचन आहे म्हणून. Itself non human nouns singular, third person singular, itself. And last themselves. Okay, वे खुद से, उन्होंने खुद से, त्यांनी स्वतःहून, ते स्वतःहून.
That is called as themselves. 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 Right? So please be sure my channel links to each and everyone. Those who really wanted to learn, ask them to subscribe. Kindly go through my each and every video again and again. माझा प्रत्येक व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, 1000 वेळा बघा. लेक्चर 1, लेक्चर 2, लेक्चर 3, लेक्चर 4 ह्याप्रमाणे बघा, सिक्वेंस ने बघा. उसको एक सीक्वेंस में देखिए. मेरे हर एक वीडियो को बार बार देखिए जब तक आपको समझ में नहीं आता है. जोपर्यंत तुम्हाला कळत नाहीये तोपर्यंत पहा. ओके, देयर इज नो चार्जेस. इट्स मॅटर ऑफ टाइम. अंडरस्टैंड द इंपॉर्टेंस ऑफ टाइम. वेळेचं महत्व समजा, समय का महत्व समझिए. ओके, मिलेंगे नेक्स्ट लेक्चर में. कीप वॉचिंग माय वीडियो, कीप डूइंग अ प्रैक्टिस, कीप सब्सक्राइबिंग माय चैनल्स, शेयर टू एवरीवन, गेट मोर एंड मोर नॉलेज. जास्तीत जास्त नॉलेज मिळवा, ज्यादा से ज्यादा नॉलेज लीजिए. ओके, आई विल अपलोड दिस वीडियो वेरी सुन. हा पण वीडियो मी लवकरात लवकर अपलोड करेन. ये भी वीडियो मैं जल्द से जल्द अपलोड कर दूंगा. ओके, ऑलराइट. Good night, guys. Have a sweet dinner. We'll catch you on the next lecture. Bye-bye. Take care.